సంఘాధ్యక్షులు విశ్వరావు రామచంద్ర నాయక్, రాజు నాయక్ గారు, గౌరవనీయులు చంద్రరావు గారి విగ్రహం దగ్గర పెద్దలు అందరూ కోరుతా ఉన్నాం. తలబాగా కార్యక్రమం అక్కడికి వెళ్ళి తలబాగా కట్టించుకోవాలని చెప్పేసి అందరికీ వినయంగా కోరుతున్నాం. గట్టిగా. उनका यहाँ पर पहला जयंती का programme x MLC Ramlu नायक के तरफ से बहुत उत्साह से मनाया जा रहा है। तो सभी हमारे एक्स एमएलसी रामलू नायक के तरफ से और उनके टीम के तरफ से वेलकम करता हूँ। वेलकम, सुस्वागतम, सुस्वागतम। महाराज, हमारे हैदराबाद के तरफ से, हमारे एक्स एमएलसी रामलू नायक के तरफ से मैं महाराज का वेलकम करता हूँ। वेलकम, सुस्वागतम, सुस्वागतम। अंदर नहीं आना है। దయచేసి చెప్పులు బయటనే విడిచిపెట్టి రావాలి లోపలికి. పూజా కార్యక్రమం కాబట్టి అందరూ దయతో అర్థం చేసుకోవాలని చెప్పి కోరుతున్నాం. అందరూ కూడా ఎవరు కూర్చోవాలి. భక్తేన భావేతి మాతా మర్యామ జ్వాలాముఖి భగవతి భక్తేన భావేతి మాయామూర్తి మహాశక్తి స్వరూపేతి కళామూర్తి ఓం ఓం ఓంకార రూపే మా ఓంకార శక్తే ఓంకార రూపే మా ఓంకార శక్తే మా జ్యోతే మాయా జగతి జ్యోతే మా మాయా మహాశక్తి స్వరూపే మా మాతా మాతా సదా సదా ఓంకారే. ఓంకారే మాయా శక్తి స్వరూపే మా మాతా యతో మా సదా సదా కృపాకర మాయాయ దేవి. మాయాయ దేవి కృపాకర మాతా. సంతోషంగా నడుస్తుంది. పరమేశ్వరి మాయా మాను మాతా ఆగే భోగే మ భక్తే జగతి పర జ్యోత పజోతనచి మర్యా మమతాయ మాననది హరి ఆసన శాసన సాతనచి శివ భాయ యా కైలాసపతి హత జోడన వినతి కరమనచి సతి సాతన రూపతి దేవళమచి హరతా పర తోపర తిరతమచి ధరతీన హరతా పర తోపర తిరతమచి ధరతీన మయా తు పారనచి జగతి పర జ్యోత పజోతనచి మర్యా మమతాయ మాననది హరి ఆసన శాసన సాధనచి శివ భాయ యా కైలాసపతి మాయాయ తు మాదండి ధరతి గతి హరిపాలన సద అవతారపతి ఆకారణ భవన అవతారపతి మర్యా మమతాయ మాననది. జయ జయ మా జగదంబా భగవతి జగతి పర జ్యోత పజోతనచి మర్యా మమతాయ మాననది హరి ఆసన శాసన శాసనచి శివ భాయ యా కైలాసపతి జగపాలనతి హర జ్ఞాననచి హర శాసనచి మాయాయ మాననచి శివయోగిన మాయా శంకరతి జగతి పర జ్యోత పజోతనచి మర్యా మమతాయ మాననది హరి ఆసన శాసన సాధనచి శివ భాయ యా కైలాసపతి. श्री गणेश शक्ती माया सदा नटी, सती वेद हर करती मई। आगे भोगे मई आन भवानी तुई, जगती पर ज्योत पजोत नची। मर्यामा मताया मानन दी, हरि आसन शासन शासन दी, सेवा पाया या कैलासपती। आकार तन मन तव कार कती, उकार ज्योति कळ मानन दी, मकारवती जीवलेरी ज्योति। जगती पर ज्योत पजोत नची, मर्यामा मताया मानन दी। हरि आसन शासन साधन ची, सेवा पाया या कैलासपती। हरद पचनमा सूर्य नची, तीन मान त्रिशूले मची, आकार वेन तीन लोकेरी माया पालन ची, जगती पर ज्योत पजोत नची, मर्यामा मताया मानन दी। हरि आसन शासन साधन ची, सेवा पाया या कैलासपती। हर काळे मान संकट निवारती, सदमाया कती कळ मामुरती। भक्ति भावे सदा संसार मची, जगती पर ज्योत पजोत नची, मर्यामा मताया मानन दी। हरि आसन शासन साधन ची, सेवा पाया या कैलासपती। मर्यामा मताया मानन दी। जगती पर ज्योत पजोत नची, मर्यामा मताया मानन दी। हरि आसन शासन साधन ची, सेवा पाया या कैलासपती। हर भोग भंडार सुख पजोत नची, मर्यामा मताया मानन दी। हरि आसन शासन साधन ची, सेवा पाया या कैलासपती। जगती मान ज्योते मा, ज्योते तो माया भरते मा, ओंकार शक्ति तो माता, विश्वरूपिणी महाशक्ति जगज्जननी जगदंबा माता, आल पाल आलकी मा, माया मान पालकी मा, पंचमा भूते मा, आन मान ओंकार रूपे मा, माता ओंकार परमेश्वरी, सदा माया ज्योति महाशक्ति, आन मान ओम रूपे मा, ओम ओम शक्ति ज्योति आकारे मा, आन मान माया पालकी मा, ओम शक्ति मान रूपे मा, माया धन्य जन्म जन्म जन्मेती ज्योत मानव नटेती, माया शक्ति रूपेती, कला शक्ति रूपेती, पांच पाले मा, माता भवानी सदा सदा रूपे मा, ओम शक्ति माया, अने पान मान माया जल रूपे मा ज्योतन वेती, माया करतार पांच पाले मा अमर वेती, माता भवानी सदा सदा। गुरु कृपा करतो मान राम राव बीजा सदा सेवा पाया माया एक वेदा करता लक्ष्मी रूपे तो महाशक्ति। भजे मा पूजे मा भावना इतो एतारी, जगती पर ज्योते पर माया विनती हरे। सदा माया देवी देवता न पारी, हे देवी सर्वरूपिणी, माया या तो सर्वशक्ति स्वरूपिणी। भजे मा पूजे मा भावने भवानी, तमोदो रूपे तो माया शक्ति स्वरूपिणी। भजे इतो भावना इतो मान देवी, माया इतो मान वेती धरती पाले मा, तन मन माया रूप जीव धर धारे मा, जगती मान ज्योते जो कार्यक्रम चालू है, सेवालाल महाराज की जय, जय माता की जय। जय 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 जगती ज्योतारी, सरकार माया। ओम नमो जगदंबे भगवती जगती मान ज्योते मा, मर्यामा माता माया मान मूर्ते मा, हरि माया सदा पांच पाले मा, मान माया मातोश्री सदा सदा। ओम नमो जगदंबे भगवती जगती मान ज्योते मा, मर्यामा माता माया मान मूर्ते मा, हरि माया सदा पांच पाले मा, मान माया मातोश्री सदा सदा। ओम नमो जगदंबे भगवती जगती मान ज्योते मा, जगदंबे भगवती जगती मान ज्योते मा, मर्यामा माता माया मान मूर्ते मा, हरि माया सदा पांच पाले मा, मान माया मातोश्री सदा सदा। ओम नमो माता जगदंबे भगवती जगती मान ज्योते मा, मर्यामा माता माया मान मूर्ते मा, हरि माया सदा पांच पाले मा, मान माया मातोश्री सदा सदा। ओम नमो जगदंबे भगवती जगती मान ज्योते मा, मर्यामा माता सदा पांच पाले मा, हरि माया सदा पांच पाले मा सदा। ओम भगवती जगती मान ज्योते मा, मर्यामा माया सदा मान मूर्ते मा, हरि माया सदा मा, मर्यामा माता माया मान मूर्ते मा, हरि माया सदा पांच पाले मा, मान माया मातोश्री सदा सदा। ओम नमो जगदंबे भगवती जगती मान ज्योते मा, मर्यामा माता माया मान मूर्ते मा, हरि माया सदा पांच पाले मा, मान माया मातोश्री सदा। मर्यामा माता माया मान मूर्ते मा, हरि माया सदा पांच पाले मा, अनघेन आदिमाया मयि माया मानमातोऽसि सदा सदा। ॐ नमो जगती मान ज्योते मा, धरती माया आकन पाले मा, पालन पोषी अने धनेरी आरते मा, अनघेन आदिमाया मयि माया मानमातोऽसि सदा सदा। ॐ अमृत जीवधारे मा, दयान माता जीवन जीवन ज्योते तू, मान माया मातोश्री सदा सदा, मातोश्री सदा सदा। ॐ नमो जलधार जीवन अमृत जीवधारे मा, दयान माता जीवन जीवन मान ज्योते तू, मान माया मातोश्री सदा सदा सदा। ॐ नमो जय जय जगती माया, आगे भोगे मान मन माया ज्योति रूपे मा, जगतार ज्योति कृपान हरि पावन। ॐ ॐ धैर्येन च मान माया मातोश्री सदा सदा। ॐ ॐ बलवान सदा सदा। अन मर्यामा माया मान मूर्ति। अमर आत्मा माया जीवने ज्योत माया मान हरी। आल दूनी भोग तारी भोग फळान रोग बटोर मान माया मातोश्री सदा। ॐ नमो मातोश्री दुष्ट शक्तेन मानतो। मातोश्री माया तपेन मानतो। ॐ नमो मातोश्री जलामृतेन मानतो। ॐ नमो मातोश्री गणगो माता अन्नेन ताश्री गणान काळेन कुलगुरुदेवेन माया भवानी मान हारते मा। माया जगती माया जय जय जगत येरी आसन तारी आकार ज्योते मा पारी माया पालन तारी महामूर्ती तू माया जगती। माता संतेन श्री रामराव पिताकर कृपा ज्योती माया मान वेती जगती मान ज्वालामुखी जगदम्या ॐ ओंकार ज्योते तन मन माया मूर्ती जगती ज्योते मा ज्योतेन जगती उदक पुर भातीन मर्यामा माता मातोश्री सदा माया लाद गुण सागुण माया तू ही नरेन हरि हरि अपार माया शक्ती न तारी आलन पालन आरगी मान पालकी सदा तू ही जगती जगान ज्वाला। कृपा सती माता भवानी। जय सेवा। फूल, महाराज, फूल देमती नमाया पालमती देमा, शक्तिमान स्वरूपे मा महिषासुरमर्दिने, अकार उकार मकार माया ज्योति स्वरूपिणे, अकार माया ज्योति रूपे मा। माता की जय, हरियामा माता की जय। ओम ओंकार मन धन ज्योति, ओम ओंकार जग मन ज्योति, माया मन मूर्ति सदा कळ ज्योति। वेती तने मा सदा वेती तने मा माया वेती मूर्ति मा महाशक्ति स्वरूपे मा देवी अन देवता नमा अमर वेती कोटि कला रूपे मा आत्मा नमा परमात्मा नमा परमा परमपवित्र पूजे भजे पूजे पूजा पुकार माता आगे न भोगे नमा शांत रूप माई शरण भवानी माता मत नमो नमो माता जगदम्बाय। शांति शांति शांत कृपा कर माता एतो परमेश्वरे नमो नमो कृपा कर देवे अन देवता माया मूर्ते शांति शांत ये माता ये शांत ये। ओम शांति, ओम शांति, ओम शांति, शांति शांति। तीन ही अब एके मात लगातो। सांब्राणी घाले रे। हा, भोग लगावा। घाल, घाल। ए बाई, गेला रे। बापुरो धोळो झेंडारो संकल्प हमारो रामराव बापुरो भक्त रामलू नायक आजी झेंडा लगायच। ये झेंडान आपण से गोर भाई सालेर साल ये भूमि पर सेवालाल जयंती, रामराव बापुरो जयंती बड़े धामधूमेती मनायमावाळो छ। आज ये प्रथम आपण आता ये नगरीमा भोग लागरो छ। सेवेन हात जोडो, विनती करा। जय भगवती, जय भगवती, जय प्रेमेश्वरी, जय जगदंबे ज्वालामुखी आदि माया शक्ति, जागती ज्योत मर्यामा माई, चिनापटनेरी जगदंबा भवानी, कृपा कर। जान जात्रा साई रेस, जिनगानी फेर कर, चढती कळा परती वेर काळ, हजार संकटेन टाळ, पापी पंगड दूर कर, भुलेन ता भुलेसु भेट कर, आन मांगजेन आन द, धन मांगजेन धन द, वाजवान बेटा द, जीवे जाई प साई रेस, सतेरे घरेमा, भक्तेरो अर्ज कबूल कर माता भवानी। सिंह पीठ पे चढे भवानी, जिनका अर्ज कबूल करे, ब्रह्म वेद पढ़े तेरे द्वार, शिव शंकर जी का ध्यान कर, इंद्र कृष्ण करे तेरे आरती। पाणी लाव ना। पाणी लोटा ले, जल्दी लाव कोनी। पाणी लाव ब्या। ढीलो, ढीलो। जरा होटल होतो से देखन रहो। तारे भक्तेन, तारे पुजारीन, छोड़ छोड़ मिनारो वगन केवो मातोसरी। तारे गोर बंदान, रणवीर जितन देणो, आशावाळी आशापुरी कोणो। आज तारे हैदराबाद नगरीमा अक्का भारत देशेर गोर समाज याडी मर्यामा अपेरे चरणेमा लोटांगण घालन आरती करेचा। हमारी आरती पूरी कर भवानी, मेवा, मिठाई, कड़ा, प्रसाद, भोग, भंडारो, तारे रावळेम लागो भोग कटोरो पुष्ट कर। जय जगदंबे भवानी, रक्षा कर। जय सद्गुरु, जय सद्गुरु। करतार भगवान प्रभु वाईवाळा, मोतीवाळा, तोड़ावाळा, निरंकारी, नरभेदी, अखंड बाल ब्रह्मचारी, भगवान तू छी गोरूरो कैवारी, तू माँ बाप, हम फेर कर, दई तुझो गोळ वासो रकाड, नंगर नामारो जय जयकार कर, तारी नगरी हरी भरी रकाड भगवान, हरची कळा भरती रकाड, हजार संकटेन टाळ, सुतेरे हाक मारो त साई रे, तारे भक्तेन, तारे पुजारीन, हीरा मोतीरो बेबाकी। सेवालाल भगवान की, रामराव भगवान की, छोटालाल महाराज की, रतन सिंह महाराज की, परशुराम महाराज की, पुतळा माता की। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। ఈరోజు అంగరంగ వైభవంగా జరుగుతున్నటువంటి బంజారా ధర్మగురు శ్రీ రామరావు మహారాజ్ గారి జయంతి ముగింపు సభకు విచ్చేసినటువంటి బంజారా కుటుంబ సభ్యులకు, నలుమూలల నుంచి కదిలి వస్తున్నటువంటి ప్రజా ప్రతినిధులకు మరొకసారి కూడా పేరు పేరున స్వాగతం, సుస్వాగతం తెలియజేస్తా ఉన్నాం. మరి ఈరోజు అఖండ బాల బ్రహ్మచారి సేవాలాల్ మహారాజ్ గారి రూపమై ప్రతి తాండాల్లో కూడా అనేక మందిని తన మాటలతో మరి నలుమూలల నుంచి ఇంకా చాలా మంది కదిలి వస్తున్నారు కాబట్టి దయచేసి మీ ఫోటో కార్యక్రమం అయిపోయినాక దయచేసి అందరూ వేదిక దిగాలి. కుటుంబ సభ్యులకు చూపిస్తున్నటువంటి తమ్ముడు శ్రీనుకు, శ్రీను జాదవ్కు, అలాగే బంజారా టీవీలకు, వివిధ ఇంకా చాలా మంది వచ్చేసారు, వాళ్ళని కూడా. తరపున స్వాగతం, సుస్వాగతం తెలియజేస్తా ఉన్నాం. మరి ఈరోజు సేవాలాల్ మహారాజ్ గారి సంగమని ఇంకా ముందుకు తీసుకెళ్దాం. వచ్చేసారు కాబట్టి దయచేసి అందరూ ముందుకు రావాలని కోరుతా ఉన్నాను. దయచేసి ఇక్కడ చాలా మంది भिया तम से आनो हुबर जारे तो आचो लागरी कोनी। దయచేసి కూర్చోవాలి, तम से बेजावा ना। तम से आतरी खुर्ची जागे बेजावा तो आचो रच नी। కుర్చీ రాజనాయక్ గారు దయచేసి వేదిక మీద రావాలి. तम से बेजावा, सराम। अतरा मनक्या వేదిక మీద, अतरा मनक्या रा तो कूकत। तम दसे वरपर सरकतो काई काई। దయచేసి వేదిక మీద ఉన్న వాళ్ళు ఓన్లీ మీడియా వాళ్ళే ఉండాలి. దయచేసి అందరు కిందికి దిగాలన్నా. మీడియా వాళ్ళే ఉండాలి. దయచేసి వేదిక మీద మీరు కొంచెం కిందికి దిగితే. इनका बाप क्या है कि हमारे ये है, हमारे गुरु, उन्होंने मेयर बने, उन्होंने डिप्टी मेयर बने। मालिक की दुआ है। एक फोटो ले लेंगे। దయచేసి ఫోటో కొంచెం, కొంచెం దూరం జరగాలి. దయచేసి आपण चन्नीक हटा सरको बा, तम हनु वाळना खायदा जरूरत कूरच कत चन्नीक हटा सरको వస్తుంది కాబట్టి దయచేసి కూర్చోవాలి. వేదిక మీద ఉన్న వాళ్ళు దయచేసి కూర్చోవాలి. आपण संसार लोक चंदकोण आदमी हो, तम से बेजा जागेर जते बेजान एक एक करत ठीक रच बा। దయచేసి కూర్చొని సన్మానం చేయాలి. దయచేసి మీరు ఎక్కడో అక్కడ కూర్చుంటే వెనక వాళ్ళకి కనబడుతుంది కాబట్టి. ఈనాటి కార్యక్రమాన్ని మన మాజీ ఎమ్మెల్సీ రాములు నాయక్ గారి ఆధ్వర్యంలో ఈరోజు ఇంత చక్కగా ఈ కార్యక్రమాలు జరుగుతా ఉన్నాయి. మరి ఈరోజు రాంబాబు నాయక్ గారి కూడా సో ఈ కార్యక్రమాన్ని ఉద్దేశించి రామరామ వివరించడానికి మన బడ్యా నాయక్ గారు సిద్ధంగా ఉన్నారు కాబట్టి దయచేసి ఎక్కడ అక్కడ కూర్చోవాలి. ओरकनती आपण काई लिजाय। ओर सारू एक आधो घंटा में प्रोग्राम करा। अब तम डबरा मारेरो, नाचेरो, अब वो केनी लाएरो, अब बंद करो। माता जगदम्बा, भगवान सेवादास महाराज, गुरुदेव रामराव महाराजेर चरणे कोटि कोटि प्रणाम। अखंड भारतेर पौरागढ़ मुरुड काशी ओम करतो वो आज ये व्यासपीठे बैठे जकोण साधु संत, पॉलिटिकल लीडर्स, आज 50 सालेर हेट मंत्री किदो जकोण मामा तिलावत मामान भी, व्यासपीठेर हेट बेटे जे बाई भिया पोरी उन सेन मार वडीती, समाजेर वडीती जय सेवालाल। रामराव बापूर बारेमा ए भारतेर माई 12 करोड़ गोरमाटीन केनी मालम छेनी केन कोनी। सारा आदमीन रामराव महाराज काई वेत्तो, काई कीदो समाजे सारू, बंजारा समाजे सारू, हर आदमीन मालम छ। ओर जयंती आ समाजेर माई माता पुतला पिता परशुरामेर उदारेती 1935, 7/7/1935 एर दाड़ा ओ पोरियागड़ेर धरतीर ऊपर अवतार लेन भगवान सेवादास महाराज 300 सालेर हेट केवो तो कचा मार गड़े, मार पालेर खिला मा मार लियो, ए पोरियागड़े पर मारो काम म करियो। चौथो अवतार रामराव महाराज वो पोरियागड़े मा रामावतेर घरेर माई अवतार लेन 12 साल बालपणो, 12 साल अग्नि अनुष्ठान, 12 साल मौन धारण करन 36 सालेर पच 1965 माई निजामाबाद जिल्लेर माई रामराव महाराज ओर अड़गू मेलो। मेलन सारी जगेमा एकज मेर्यामाती वाते कीधो तो, जते लगा मार समाजेन कपड़ा, रोटी, मकान जते लगा वेनी, उते लगा म तनेर ऊपर कपड़ा पेरूनी के उदार मेर्यामा कन शपथ कीधो तो रामराव महाराज। वोज भावेती सारी भारतेर माई फरन बाल ब्रह्मचारी वेन, कति भी एक घर छ कतो गोरमाटी तांडेर माई पांच घर तो भी वो जागेर ऊपर वोन सोईन जागेर तो कारेर माई सोन वो जागेर ऊपर जान भोग लगाड़न गोरमाटी सदारन रामराव महाराज 30 तारीख अक्टूबर शुक्रवार कोजागिरी पुन्नम 2020 माई बॉम्बे माई स्वर्गवासी वेगो। आज अब तो चौथो साल चालू। तो रामराव बापूरो जो जयंती छ, 2007 आंग कोरियागडेर माई हजार गुरु पूर्णिमा तार जयंती छ, भार मोटे प्रमाणेर ऊपर कोरियागडेम करा। ई संदेश सारी देशेन जाणो कना रामराव बापू एकज कोतो, मार काई करो चोट लागो बापू, सेवा भायार जयंती करो। सेवा भायार जयंती तो फेब्रुआरी 15 तारीखे सारी भारतेर माई लोग कररे छ, पण तार जयंती करे हमेन परमिशन द केन कर्नाटकेर जगन्नाथ मास्टर, आता आंध्रारो मवेतो फ्लाइटेर माई पूछे ते बापून। उंदाड़ एक बात बापू कोतो हमेन, नीर कलागो, तमन आसमानेम पूछे न धरती पूछे, मन बीच अदर पूछे कलागो, केन केन करे रतो करो कलागो, केन हमेन परमिशन दीनो। 2007 माई कर्नाटकेती भार मोटे प्रमाणेर ऊपर 1 लाख आदमीती चांदीर गदा, चांदीर टोपेती पोरियागडेर माई रामराव बापूर जयंती स्टार्ट कीदे। 2008 मा आपणो आंध्र प्रदेशेती भार मोटो प्रमाणेर ऊपर करन ये जयंतीन आज पोरियागडेम काल 21 तारीख गुरु पूर्णिमा दाड़ा कम से कम श्री राम नवमी कतरा पब्लिक आवतो, उबरेती पाणी पड़रो तो भी अतरी पब्लिक आन वो ओतेती वो समाधि कन वो आशीर्वाद लेन गे। हनु रामलू भिया फोन करन बढ़िया ने हैदराबादेर माई रामराव बापूरो जयंती उत्सव म करूचु। एन तमार कोऑपरेट रेणो के 27 तारीख, 27 तारीख दाड़ लीधो तो उंदाड़ ओवड़ी एक जाग कार्यक्रम वेतो जेर सारू 27 तो हम आ सकनी भिया कना 31 कीदो। 2017 जनवरी माई एक कोटरेर माई रामराव बापून दी दाड़ रकाड़े ते ये बिल्डिंग मा अतेती लक्षचंडी यज्ञम पोरियागडेर माई 3200 बामणेती भगवान रामराव महाराज कीधो तो वो अतेती देते हम। तो अत ओर पग पड़न ये जागेर ऊपर नींद लेने रोज कना हैदराबादेर माई सेती पहलो जयंती रामलू नायकेर हाथेती आज ये जागे बेरी तो ओर आशीर्वादेती। तो म एक समाजेन एक संदेश कूचू, आ धरती ऊपर सारी भारतेर माई कई साधु संत जे धर्मेन जकोण पाड़ी हिंडच, आपणो धर्मेर माई आचे आचे संत आयच, आचे आचे लोकान आपण धर्मेनी कीदेच। तम देखो, भगवान सेवा भाया ब्रह्मचारी आयो, ओर पचा सुका भाया कीधो, चारी गादी, वचेर गादी से समसानी चाली ती। वो टाइपेती भगवान रामराव महाराज, बाबू सिंह भियार 12 सालेर जो महाराज पीठाधीश्वर छ, 12 सालेर उंबर वेती जना पोरियागडेर माई खोळे लेलो तो, खोळे लेलेन वो दाड़ा मार बच्चा, मार गादीर मालक बाबू सिंह रिये केन उंदाड़ेती केतो वो पोरियागडेर माई बापू 30 तारीखे दाड़ा, कोजागिरी पुन्नम 30 तारीखे दाड़ा जना नगर को ओर पचा 5 तारीखेन, 5 तारीखेन बाबू सिंह महाराजेन आजू बाजू 50 तांडे लोकान ओते पीठाधीश्वर कर दिले। आज आपण खेळ एकच, हर तांडेर पुजारी एक एक मुलाम एक एक महाराज छ, आचो काम कररे छ, धर्मेर रक्षण कररे छ, आज आपण जातेन आंग ले जारे छ। ही आपण आपणो मूलम काई छ तो पोरियागडेती छ। तम कती काई करियो, पण आपण काशी पोरियागड छ। तो बाबूसिंग महाराज भी काल 27 तारीखे दाड़ा, ओर भी गुरु पूर्णिमा दी दाड़ा परचा ओर जयंती छ, 27 तारीखे ओर भी भार मोटो प्रमाणे पर पोरियागडेम जयंती कीदे छ। तो म केर एक मतलब छ, निजामाबाद जिल्लेर माई तो 375 तांड छ, 222 तांडेर माई भगवान रामराव महाराजेर हातेती एक एक मंदिरे 50 करोड़ रुपयाती भगवान रामराव महाराजेर हातेती कळस सरान आ 222 मंदिरे कळस वेगी छ। अब एल्लारेड्डी कॉन्स्टिट्यूशन माई 32 मंदिरे आंग चालरी छ। तो म तमेन पुजारीउन, महाराजाउन, सेन मार विनंती छ, तम काई भी करो, पण धर्मेर रक्षणा करते हुए आज जगेर माई तम काल परम एक बात मोदीर सांभळे हुयो, मोदीरो एक बात सांभळे हुयो, मोदीन पूछरे ते, काई तू अबे लगा जमीन ऊपर गेला तो मुसलमानेर टोपी माथे कोनी का घालो? तो मोदी एक बात केरो तो, मार भी गेला तो काई काई परंपरा छ, मार भी परंपरा छ, म काई मुसलमानेर टोपी गेला तो माथे घालू नी, मार परंपरा छ। जो समाजेर माई, गोरमाटीर माई परंपरा छ, आज 400 सालेती पोरियागड ये भारतेर गोरमाटी कोनी, जगेर गोरमाटी सारू ऊदन घी घालरे छ। हीरालाल नायक, रामजी नायकेरो बाप, रामजी नायकेरो बेटा भीमा नायक, भीमा नायकेरो बेटा सेवा भाया, आ 9-10 पीढ़ीती समाजे सारू सेवा कररो जकोण घर पोरियागड छ। ई रामावतेर घर रामेती काई न काई संबंध छ। रामावतेर घर रामेती काई न काई संबंध छ। जेती आज देखो तम, रामेर तो आज जयंती कररे छ, आज मंदिर बांधे छ, पण 1948 एर आंग परशुराम महाराज 1948 मे 16 तारीखे जना स्वर्गवासी हुयो छ, ओर आंग पोरियागडेमा रामनवमी ठेरावो छ। पोरियागडेमा रामनवमी ठेरावो छ। तो रामेती कतरा मोटो संबंध वो पोरियागडे वाळेर छ। रामेती कतरा मोटो संबंध वो पोरियागडे वाळेर छ। तो पोरियागडेती आपणेन हर भक्ति मळरी, शक्ति मळरी, युक्ति मळरी, से मळरी। ए जगेर माई आज डॉक्टर विय, आज एक्टर विय, आज लीडर विय, काई विय, से रामराव महाराजेर देणगी छ, से रामराव महाराजेर देणगी छ। हम कतराको दिल्लीर माई आचे आचे ए प्रधानी तीन बारी प्रधानी योजना पर तीन बारी भळ मेले छा। कतराको लोकुन भळा ए प्रधानीन 22 तारीख 4 महिना 2014 माई निजामाबादेर माई 10 लाखेर जनमेर मीटिंग वेत्ती, वो मीटिंगेमा प्रधानी आन रामराव बापूर पगेर ऊपर पड़ो ई मोदी जना हुयो कोनी प्रधानी। म साक्षी छूं, पोरियागडेन तम फोटो दिटे वियो। तो बारी काई चायनी बापू, मन सिर्फ आशीर्वाद द कलागो। तो उंदार प्रधानी एकच कोतो, काई कोतो, प्रधानीन बापू रामराव बापू काई कोतो, इदे हनुमान देख कलागो ये भारतेर माई 10 ती 15 साल तू प्रधानी रीस कलागो, ये भारतेम हिंदू धर्मेर काम कर। आज हम आंकी मुणांग छा, 10 साल देखो, आज 5 साल आपणे मुणांग चालरो छ। तो भगवान असो रामराव महाराज येतो, परबाती अगर धोका, तो सांज आपणेन देतो तो, सांज आपणेन देतो तो। ये हैदराबादेर माई भगवान सेवादास महाराज 1767 माई जनवरी माई हैदराबादेन आये छ। 1767 जनवरी माई बापू ये जागेर ऊपर हैदराबादेन आये छ। ओर हिस्ट्री, ओर चरित्र पारसी लोको जो मुयो मर्दान जीवतो कर बापू, ये अटक नहीं मलकेर वात पलकेन करे केगो, आज तमार खूने माई आरी। तो म केर एकच, हनुज बरसान वरस ये हैदराबादेर माई भार मोटे प्रमाणे। सरे, अब तो फर्स्ट टाइम छ, अतरा आदमी आणो, भगवान सारू, ई छ, जेर सारू, आपण कुणसी कार्यक्रम करा, तो धर्मे पकड़न करा, आपण गादी पकड़न करा, आपण रामराव महाराजेर गादीन पकड़न करनो के तो वो सेवालाल सेवा करना हुआ है, जात कापाड़ करनो है, पुण्य बोलो तो खूब रहो। जय सेवालाल। जय सेवालाल। जय राम राम भैया। ये राष्ट्र में आप मोल जात छा आपण, ज्यादा मन की आप जात छे। ये जात बसणो, तमेन सेन छेनी मालूम छे, काई छेनी, सेन तेरी जात छा आपण। ये जात बचेर अवसरम छे। ये जाते वासु सायशक्तुला जेर स्थायी बाजू हो, जेर पद्धति आतो लढाई मारे अवसरम छे आपणे। लढाई मारे जे भिया सेन, जात कापाड़नो कने केरे जे भिया सेन, प्रत्येक मारे राम राम। 500 वर्ष हेट आदिलाबाद या गोडा जरको। 500 वर्ष नाम केरी कुल, पण हैदराबाद या गोडवा चौरा गुआ, मार कजिन ब्रदर चंपालाल होता कलेक्टर कोत्तागूडेम। प्रधानंगा आदिलाबाद, खम्मम। वारी कोरान आपण लढाई ये दी जागा जुट करना थी। तवा कन गोडवा हुई, वो तो हुई जर पछे प्रति अणु आपण कोतरा मूवमेंट किदे। खम्मम या। खम्मम कोत्तागूडेम प्रति घंटा, ना, ना, प्रति घंटा, प्रति पूट असता आपण वारी कोरान व्यतिरेకంగా मूवमेंट किदे। कोत्तागूडेम चारित्रिकమైన मीटिंग घाले आपण। तमार राजनीति आइयो होता है। चारित्रिकమైన मीटिंग की जात बसलू केन, जात कापाडनू केन, जातेर हात ऊपर रणू केताणी रास मोट मीटिंग घाले। చాలా సంతోషం। कुण कत राती, कुण डिपार्टमेंट राती, कुण पार्टी राती। सेवालाल स्लोगन पर नायकुल रास रासा, पण मंत्रसानी एकल रच। ऊज मंत्रसानी काम करेवाळो जात भरण रणो, जातेर हात ऊपर रणो, जातेर गौरव रणो के लढाई मार राहुल भियान ప్రత్యేకమైన నమస్కారం केरो छु। वो विनती पर असेंबली चालरी थी, गवर्नमेंट उंदाड़े कांग्रेस गवर्नमेंट आई जर पछे फर्स्ट असेंबली चालरी, रवींद्र भारतीय मोट मीटिंग घाले आपण शेख कुलम भरतानी। लास्ट वर सेम बोलाना एक सीएम आया कोण आपण डिप्युटी दिया, डिप्युटी सीएम सीतक्का, भट्टी ने लारे एमएलए सेम बोलाने लास्ट मीटिंग आया मैं। जात को तो मन प्राणम। केन कोरी कोरी व्यतिरेकं कोनी, केनी वाटा मांगेने आपण छानी। प्लीज जाते पंचायत राव चाहे जाते वाट मार जे भिया छेने ప్రత్యేకంగా राहुल भिया। ये जातेर ऊपर बगाड़ेताणी, जात ఐక్యంగా रणो, भळन रणो, ऊपर रणो, गौरव रणो, मर्यादा रणो केन आपण ऊंची अंगरेल लढाई मारे जे भियान, राहुल भियान ప్రత్యేకంగా कांग्रेस पार्टी प्रजाराज्यम इंदिरम्मा पार्टी राष्ट्रमे चालरी छ, कांग्रेस पार्टी ప్రభుత్వం పక్షాన, जातेर పక్షాన, कारण का तो माई जातेर ऑर्गनाइजेशन किदो। खम्मम ఉమ్మడి జిల్లాमा गुंडिया नमरोडियाने दोन भेळताणी 15 वर्ष ऑर्गनाइजेशन किदो। अब म एमएलए रुती वारी वारीती सवासन कराती जात बंधु लढाई मारो उनके में। ये कार्यक्रम कांग्रेस ప్రభుత్వం పక్షాన राहुल भिया लढाई मारे जे हसेर ये जातेन काई जाणको ओर तरपुन अन्नी वेळा रासा, ये जातेन अंडगा रासा केने ये आव्हान बलातानी बलाते को हम डिग्री आए। राहुल भिया very very thanks कुला सुकिले। तू काई लढाई मारती तार पक्षाला कांग्रेस पार्टी राज्य रचे, कांग्रेस पार्टी ప్రభుత్వం तार तरपुन रचे केन मनाई करतो। जय जवान। धोको छो, जो मुयो मर्दान जीवतो कर बापू, ये अटक नहीं। अतरा शेड्यूल टाइट रहते, जातेर अभिमानी आये तो जैसे तमार सेर तर्फे, सेवालाल महाराज तर्फे धन्यवाद। भिया वाली तीन सौ ने जोड़ी धके। अब मेल तू। राइट। आपण श्री किशन सिंग सारेन भी स्वागतम, सुस्वागतम। ये वेताले गुरिंची तमेन कूं आणो, अजी काई करणो, ये समाजेन कूं ले जाणो, आ रामराव बापू सेवा भाया समाजेती आंगे कूं लायो, रामराव बापू कूं लायो, चाबा बाबूसिंग महाराज पीठाधिपति, ये धर्मेन कूं कापाडणो, अनु केताणी, वो हिसाबे पर वाते करणो केताणी, अने मा अमर सिंह तिलावत बापून बोल कर केरो छूं। X MLC, mic ऊपर कर। समाजेरो प्रमुख नेता रामलू नायकेर मेहनतेती ई कार्यक्रमेन सादरो करे सारू आपण से उपस्थित छे। मार एक ज विचार छे, ये समाजेन संगठित करे सारू जो काम संत सेवालाल महाराज कीधो, ये समाजेन सही दिशा दे सारू हमारो रामाराव महाराज कीधो, ये कार्यक्रमेन आगे बढ़ाए सारू हमार पीठाधिपति पूरी जिम्मेदारी सोबत जो छे बाबूसिंग महाराज लेताणी चालरो छे। हमार समाज जो छे हमेशा तार सेवार माई तत्पर रचे, तार दिशा निर्देशन माई जो छे चालच। दी शब्द बोलेन मैं तो आए। बंजारा हिल्स कताणी जो नाम पड़ो छे, संत सेवालाल महाराज ये गटड़ीर ऊपर ये जंगलेर माई जो छे, ओरो मुकाम कीदो, वदाड़ेती यहाँ कौन रहते हैं, कौन आए हैं, तो बंजारे आए हैं। उस दिन से यहाँ पर बंजारा हिल्स का नाम गिरा है। हैदराबाद को, हैदराबाद में जो पॉश सिटी है, आज उसको बंजारा नाम देने वाला आदमी कोई है तो वो है हमारे संत सेवालाल महाराज। अब मैं आपको ये बात बताना चाहता हूँ कि हमार संस्कृति ने रखाड़े सारू, हमार संप्रदाय रखाड़े सारू, हमार से वात विचार, रक्षा दीक्षा ने रखाड़े सारू जो छे, हम बंजारा समाज जो बड़े हुए नीति नियमेती चालनो अतराज कोनी। सेवालाल महाराज जो केगो, ओरी वाते से पूरी वेरी छे। केगो, कनाको कटोरेर माई पाणी वके। आज हम बाटलेती जो छे लेताणी, खरीदी करताणी पाणी पीरे। वो केगो के पलकेर वाते मलकेमा पुंजाय केताणी, आज पलकेर वाते मलकेम पुंजारी छे। अतराज कोनी, एक बात, पाणीती दीवो बळिये करती रे, आज हाइड्रो इलेक्ट्रिसिटी आगी। इस जमानेती खगोल शास्त्र परिपूर्ण ज्ञान वाला आदमी आपण से सेवालाल महाराज ने ओर मार्गदर्शन चालू। बंजारा समाज कोई आजरो समाज कोनी, प्राचीन समाज छे। येर माई के 27 पाडा मुख्य, 52 पाडा वडत्या, छो गोत्र चव्हाण, 12 गोत्र पवार। एरो अर्थ ई छे के 52 पाडा वडत्या, 52, 52 जो छे, 52 जो छे पाडा वडत्या छे तो सारी सालेर माई जो छे 52 वीक्स वचे। अने सारी सालेर माई 12 गोत्र पवार कन कतो 12 महीना जो छे वचे। छो जो छे ऋतु जो रचे, जेरे करता जो छे, जो ते छो गोत्र चव्हाण कन केराव छे। इस ढंगेती एक संस्कृति परिचय देवाळो, प्रकृतिर आधारे पर जो ई समाजेन लेन जायवाळो संत सेवालाल महाराजेरो जन्म लेनो अन वोरो अनुयायी जो छे जगत गुरु आपणो रामाराव महाराज आवनो, वोर पछे वोर जिम्मेदारी ने निभाए सारू हमारो आज बाबू सिंह महाराज सारी जो तो समाजेन दिशा दे सारू येता बेटो छे, आशीर्वाद देरो छे। अन म आशा करूं छूं, वाते भक्कम छे मन करेरी, म वाते छे भक्कम मन करेरी, आयरी मन डरेरी। एक गोरमाटी कनाई डरेनी। एकलो तरी लड़ेन तैयार वे जाव छे। ये करता हम आछे ढंगेती लड़ताणी हमार समाजेन दिशा देणु कन केतो हुओ, सारी समाजेन आशीर्वाद देणु कन पीठाधिपति म प्रार्थना करतो हुओ, मार दी शब्द समाप्त करूं छूं। मन दूसरो कार्यक्रम रही थी, म परमिशन लेताणी जाऊं छूं। अब बाकी जो लोग छे, येरांग चंद्रबाबू नायडू जो छे, ये तो hi tech city कीदो, ओर माई कई नमूना रोड जाते वाळेन आगळे जमीन खरीदी कीदो, पछे hi tech city बनाना। उद्योग नायक आयो, वो ओर एरिया माई जो छे, कई जमुना, कई नमूनाती जो छे, अब जातेन सुधार करे सारू, एक 3000 RDO ने जो छे, भर्ती करन छोड़ दी। और कई नमूनाती जो छे जातेरो कल्याण वेगो। अगर हम एक वाते पर चालिया, एक पदे पर चालिया, तो डेफिनेटली जो छे हमार जातेरो उद्धार विय केतो हुओ, ये तो उपस्थित आहे ननक्या मोटे संत सेवक अन बंजारा समाजेर प्रमुख लोगों ने प्रणाम करतो TGICC समाप्त करता हूँ। जय हिंद। चेयरमैन। ध्यानेती आपण मनेमा चालू कर केते, ये विचार मारमा आज ते जनता पण ये भोजू महाराज वाते करते जर पछे आपण महाराजेती वाते करना का वेळा छेनी जर पछे आपण भी ये रास मन के आमेले छे, पछे ओतीन आंगे आपण काल शुगर आवच का कोनी? कोनी का? गोळ खाव तो आवच का शुगर? कसेन घालगे आपण वा? से मान लेताणी घालगे। मान। आज मेळो मात्र ये, आज आता ये हैदराबाद नडिबొడ్డున సేను బ్యాస్కర్ దేతానే బలాయ రాములు భియాతో పాటు ఆ చదువుకున్న గురువులు, పెద్దలు, పూజ్యులు, आज आज पर सेवा दल केन नाम काढताणी तांडो कारोबारी व्यवस्थान पटिष्ठम करताणी, तंडागन कजोने नामकरणम करताणी, आज ग्वार ग्वारेती दूरम रेताणी, ग्वार लोक से जनावरेती सदा दोस्तान करे अपने, ग्वार ग्वारेती दोस्तान मत करो बापू केताणी, बापू सेवालाल महाराज ओ दाड़े पर आपणे केवो जकोण अंशम सदा आज सेन मानम, गुरुलन सेन मानम। जेर खाली तमेन केरो छूं, आता छ जकोण से చాలా మంది పెద్దోళ్ళు छ, ఏ యొక్క అంశమైన తెలంగాణ రాష్ట్రమేమా నలుమూలల ప్రతి తండా తండాన వాడ వాడన सेवालाल महाराज जयंतीन कुवैते लेगेको ఈ కార్యక్రమం సదా ఓ రకంగా లేదాలని కోరుతూ చివరిగా సదా एक అంశం, గత ప్రభుత్వాలు आपण తెలంగాణ రాష్ట్రమే छ जकोण ग्वार भाईन सदा మరి గౌరవించలేదని మంత్రి పదవులు కానీ, ఎమ్మెల్సీ పదవులు కానీ, చైర్మన్ పదవులు కానీ అలాంటి కార్యక్రమాలు దీని. కానీ ఈ ప్రభుత్వము ఓ రకంగా జారికుంది కాబట్టి సామాజిక న్యాయము, సమానత్వము, రాజ్యాధికారం సదా आपण रेणो, कुण कत्ता అయితే వడ్డించేవాళ్ళు आपण रतो, कत्ता कुणसो मूलावर बैठा एक मुद्दा आव कजू, आपणे तेलंगाणा राष्ट्रमे మరి ग्वारेर वळीती आपण भियान ए तेलंगाणा राष्ट्रमे पदवी सदा त्यागम करताणी आताणी आपणे अंग चलारो जकोण व्यक्ति మరి रामुलु भियान सवार आरी जकोण मार्ची आती కనీసము ఓ యొక్క ఎమ్మెల్సీలు ఖాళీ స్థాన ఖాళీ ఏరితే ఓమా సదా ఎమ్మెల్సీ దేతాणी भियान मंत्री पदवी देणो केताणी सदा सेवालाल सेनागा हम मुक्त कंठमेती మరి सपोर्ट करते हुए ఈ చక్కటి అవకాశం दिने जेन तमेन सेन सदा रामे रामेती राम राम केरो छूं। जय सेवालाल, जय जय सेवालाल। జగ్గారెడ్డి అన్న, అందరికీ మన తాండాలలో జగ్గారెడ్డి అన్న అంటేనే ఒక మహారాజు లెక్క చూస్తాం మనం ఆయన. ఏ గుడి కట్టించినా, ఏం చేసినా బ్రహ్మాండంగా ఆయన సపోర్ట్ ఉంటుంది. వాళ్ళ missus chairman, state మంత్రి హోదాలో వచ్చింది మేడం, వారికి 2 నిమిషాలు. అదేవిధంగా నాతోటి కమిటీ మెంబర్ ఉన్నా, ఈ రోజులకు పైసలు ఇచ్చి పిలుచుకురావాలి, కానీ సేవాలాల్ మహారాజ్ ఆశీర్వాదంతో నా సిస్టర్ ఈరోజు అమ్మ మంచి సినిమాలు తీస్తుంది. ఎక్కడన్నా నీకు అవకాశం వచ్చినప్పుడు మా పిల్లలకి గిట్ట హీరోని కనుక చేస్తే మేకప్ లేకుండా ఉంటారు మా వాళ్ళు. తప్పకుండా నీకు గిట్ట సేవాలాల్ మహారాజ్ ఆశీర్వాదం ఇస్తాడు. అందుగురించి అక్కకు 2 నిమిషాలు మాట్లాడవలసిందిగా మనవి చేస్తున్నాను. జై సేవాలాల్. మరి ఈరోజు 89వ సంవత్సర జన్మదిన మహారాజు గారి శుభాకాంక్షలు తెలియజేసుకుంటూ, ఈ కార్యక్రమాన్ని ఏర్పాటు చేసిన రాములు నాయక్ అన్నగారికి, మరి వేదిక ఉన్న గురూజీలకి, మరి ఇక్కడ ఉన్న ప్రతి ఒక్కరికి పేరు పేరున నమస్కరిస్తూ, నేను ఈ కార్యక్రమం రావడం కూడా అదృష్టంగా భావిస్తున్నా. ఎందుకంటే ఇంత పెద్ద కార్యక్రమము మరి చేయడం అనేది కూడా చాలా సంతోషం. సేవాలాల్ గారు మరి ఆ రోజుల్లో ఎంతో ఇదిగా ఉన్న సమాజం మరి ఈ రోజుల్లో మరి అందరికి కూడా అన్ని అందుబాటులో వచ్చే విధంగా ఆలోచన చేసి తన అనుచరుల్లోకి తీసుకురావడం అనేది చాలా కష్టతరం. ఎలాంటి వసతులు లేకుండా, ఎలాంటి సంబంధం లేకుండా జీవించే బంజారా సోదరులకి మరి ఈరోజు అన్ని కల్పించిందంటే ఆ మహారాజు గారే ఆశీర్వాదం. మరి ఇంతకుముందు ఒక తమ్ముడు చెప్పిండు, రాములన్నకు కూడా ఒక ఎమ్మెల్సీ సీట్ ఇచ్చి మినిస్టర్ చేయాలని. మరి తప్పకుండా ఒక స్థానం కల్పిస్తే నేను కూడా అన్నకి ఇవ్వాలని కూడా నేను కూడా కోరుకుంటున్నా. అన్న సేవ చేస్తూనే వస్తున్నాడు పార్టీకి. మరి నిజంగా చెప్పాలంటే ఇది వేదిక కాదు కానీ ఇందిరాగాంధీ గారు చాలా చాలా సపోర్ట్ చేసిండ్రు. మహారాజ్ గారి ఆదేశం, సందేశం విని మరి ఈరోజు ఇంత సంతోషంగా ఉన్నామంటే మరి ఆ మహారాజ్ గారి ఆశీస్సులు మన మీద ఉండాలి. మనమందరం కూడా ఆయన చూపిన దారిలో, ఆయన చెప్పిన సూక్తుల్లో నడుచుకుంటూ వెళ్ళాలని కోరుకుంటూ సెలవు తీసుకుంటున్నాను. జై మహారాజ్. చాలా సంతోషం ఉన్నది. మరి ఇలాంటి దయచేసి ఫోటో అన్న మీరు కొంచెం పక్కన జరగాలి. వేదికపై ఉన్నటువంటి, దయచేసి వేదిక మీద ఉన్నటువంటి అన్నలు కొంచెం. हेलो। ये वेदाले रामलू नायक घणो ये समाज वासु घणो। बापू रतानी केतो तो, मोजू महाराज, ये तेरे पट्टू देवा वही कत्ता, आपण काई आपणे गव्हर्नमेंट मोटो आदमी छ नी। वो जागा परती बापू मन बोटू देन, कुकू हळद देन, तार हातेती माळा दीक्षा तक लागवते दी। कारण केताणी म रोलदो, बापू आयो कोनी, वतेती म डगरी आयो, मुंदाती म दीक्षा दिनो, 22 आदमीती दीक्षा स्टार्ट करायो। आज 5000 आदमीन दीक्षा देरो आज 13 सालेती। वो दीक्षामा भी थोडा 2 वर्षेती एवढी संगारेड्डीवाळ, एवढी जोगीपेटेवाळ, मन सतारे छ बापू, तोन प्रकार तार कने वेतो तो रुंदारा फोन कर कर मन सतार घण हाळ करे छे। दी बार छ, म कसेन केतो, मार नेम छ, मार नेमेती, म कुणस तिथी घालनो, कुणस तिथी घालनो, 5 मिनट काढनो, पण तिथी मन आज चावनो। वो विधंगा एक 25 दाड़े रांग, एक दी दाड़ रांग घालतो तो काई होत है। कन मारे मनेर इच्छा, म तोन भी को, कसेन केतो, म 4 दाड़ कुली करियो, मार 4 दाड़े राय। मार बाई मन पड़ी नी, म 25 दाड़े भी घालू छु, म एक दी पर 40 दाड़े भी घालू छु, म 11 दाड़े भी घालू छु। बदर बदर हुआ तू हमें। जगदम्बा माता की जय। सेन हमार राम राम। हमारे विजया रेड्डी दीदी भी आ ना चले। వాళ్ళ తండ్రి నా గురువు పి జనార్దన్ రెడ్డి. మా దగ్గర ధనలక్ష్మి లేదు కానీ సేవాలాల్ మహారాజ్ ఆశీర్వాదంతో జనార్దన్ రెడ్డి మా నెత్తి మీద చేయితోటి ధనలక్ష్మి సంపాదించుకున్నాం. అన్నా, ఫోన్లో ఇంటర్ తీసుకురావాలి అన్న. ఉదర్. అన్యాయం జరిగిన ఎదురు తిరగడానికి तपस्वी रामाराव महाराजेरो लोईमा लोई वेन, ओर आशीर्वाद पर चालन ओर अडगुमा अडगु घालून आपण बाबू सिंह महाराजेन, अनुज हमार शंकर महाराज, अनुज हमार गोंदू महाराज, माणिक बाबा, दुर्गादास महाराज आणि गण महाराज। సేన్ మ తెలుగులో చెప్పాలని తెలుగులో చెప్తా. ముందుగా భాషలో చెప్పిన తర్వాత తెలుగు, అప్పుడు వరకు ఉండండి. సేన నా మిత్రుడు శ్రీశైలం అన్న, అట్లనే ఎక్స్ మినిస్టర్ పుష్పలీల తెలుగుదేశం పార్టీలో social welfare minister చేసింది. తర్వాత కార్పొరేటర్గా ఇప్పుడు ఉంది ఆమె. మొన్ననే ఖైరతాబాద్ ఎమ్మెల్యేగా పోటీ చేసింది. చాలామంది అన్న వినోద్ రెడ్డి అన్న, ఎక్స్ మినిస్టర్ రవీందర్ బాబు సింగ్, గద్యా నాయక్, ఏ మహారాజ్ వచ్చినా, రామారావు మహారాజ్ వచ్చినా, బాబు సింగ్ మహారాజ్ వచ్చినా, నిన్ను గురించి పనిచేస్తున్న వారికి, బాబు సింగ్కి మొత్తం బంజారా ప్రజల తరఫున నేను ధన్యవాదాలు తెలుపుతున్నాను. అట్లనే మా మోహన్ సింగ్ మహారాజ్, మా పాండురంగారావు, తర్వాత మా కిషన్ సింగ్, ఈడ ఎవరు తక్కువ లేరు. ఆయన SC ST commission చేసిండు. నేను పిలవగానే మా బ్యాంక్ మ్యాన్, మా బ్యాంకు చైర్మన్ వచ్చిండు భోజిరెడ్డి అన్న. పైసలు కావాలంటే 10 లక్షలు, 20 లక్షలు పెట్టేసి పోతాడు. జర ఇయ్యన్న, ఒక కార్యక్రమం చేస్తాం, తర్వాత లెక్కలు చూసుకుందామని. బాబు జర తమరా మహారాజ్, మా ఒక్కటే చెప్తున్నా, మీరు ఆదేశాలు ఇవ్వండి, మేము అదంతా పాటిస్తాం. నేను మొన్న క్రికెట్ టీం, ఎప్పుడు 70 సంవత్సరాల మన పిల్లలు ఎల్బీ స్టేడియంలో ఆడింది లేదు క్రికెట్. క్రికెట్ ఆడిపించిన తర్వాత వాళ్ళ స్కిల్ చూసిన, కరెక్ట్గా వాళ్ళ కోచింగ్ ఇచ్చి నేను పంపిస్తే ఇండియాకి ఆడతారు వాళ్ళు. అట్లా ఈ జాతి చాలా కష్టపడుతుంది, అన్ని విధాలుగా దొంగతనం చేయదు కానీ కష్టపడుతుంది, ఫలితం ఇచ్చేస్తుంది. నేను మొన్న శ్యామరేఖ నాయక్ వచ్చిన, ఆమె వచ్చింది కోట్రస్కి. నువ్వు ఎట్లా ఎమ్మెల్యే అయినావు అమ్మా అంటే, ఈ కోట్రస్కి మొక్కిపోయినా. ఎందుకు కోట్రస్కి మొక్కిపోయినా? మా నాయన రౌడీ షీటర్ అన్న. ఆ రోజు రెడ్డి నాయక్ మంత్రి, పోలీసు వాళ్ళు వెంబడి పడితే, నేను గిట్ట ఒక రోజు ఎమ్మెల్యే కావాలి అని దీక్ష పూనుకొని పోయినా, నేను ఈ కోట్రస్లో మళ్ళీ అవుతున్నా ఎమ్మెల్యే అయినా. అది ఉండాలి. రెండు సార్లు ఎమ్మెల్యే అయింది మా బావ ఆర్మీ ఉంది. ఈయన దగ్గర ధనలక్ష్మి ఉంది కానీ ధైర్యలక్ష్మి లేదు. मरतो पाई करून जाईल, एक गोष्ट होते। ఇయాల మేము మా తోలు చర్మం వదిలి ఒలిచి రామారావు మహారాజ్కి చెప్పులు కుట్టించిన ఈ బంజారా జాతి రుణపడి ఉంటది. మహారాజ్ సేవలను గుర్తించి లోక్నాథ్ షిండే, అక్కడ నా మిత్రుడు సంజయ్ భావ్ రాఠోడ్, ఇంకో ఎంపీ మన గుల్బర్గా ఉమేష్ జాదవ్ గారు, నేను, మేమందరం కలిసి ఆ రోజులలో 750 కోట్ల రూపాయలు మహారాష్ట్ర గవర్నమెంట్ గుడి కట్టించడానికి అక్కడ ఇచ్చేసి, నేను నిన్న ముఖ్యమంత్రి గారికి చెప్పిన, ఈ ప్రోగ్రాంకి రండి, మీరు సేవాలాల్ మహారాజ్ని, ఈ కులం అనేది చాలా పవర్ఫుల్, బ్రిటిష్ వాళ్ళతోటే కొట్లాడి ఓడిపోయిన తర్వాత అడవులలో పోయింది కానీ ఎక్కడ భిక్షం అడగలేదు. ఇవాళ కాంగ్రెస్ పార్టీ అధికారంలో రావడానికి కోడంగల్లో 30,000 ఓట్లు ఉంటాయి. కోడంగల్ కానీ, తాండూరు కానీ, పరిగి కానీ, మహబూబ్ నగర్ కానీ, జడ్చర్ల కానీ, షాద్ నగర్ కానీ, కల్వకుర్తి కానీ, అచ్చంపేట కానీ, తర్వాత దేవరకొండ, మిర్యాలగూడ, నాగార్జున సాగర్, మీకు కొత్తగూడెం, వైరా, తర్వాత ఆలేరు, పాలేరు, తర్వాత మైపాడ్, డోర్నకల్, ఇల్లెందు, పాలకుర్తిలో కాంగ్రెస్ పార్టీ విజయం సాధించింది మరొకటి. కానీ వాళ్ళ హక్కులను కనుక కాలరాసి విస్మరిస్తే నేను ఉన్నాను అనుకుంటాను. అట్లనే జరిగిందాడ. 4 సంవత్సరాల నుంచి 2 సంవత్సరాలు ఎవడన్నా సర్పంచ్కు రిజైన్ చేయడు, ఏదన్నా విధంగా ఎవడన్నా సర్పంచ్ పదవికి రిజైన్ చేయడు. ఇంకా 2 సంవత్సరాలు ఉంటే తీసి పట్టించుకుంటున్నాను. నేను దించుతా అని చెప్పిన, ఈ ఎన్నికల్లో ఆయన దించిన రేవంత్ రెడ్డి చేసిన. ఇది చరిత్ర ఉంది. మొన్న ముఖ్యమంత్రి గారు, అత్తరు ముఖ్యమంత్రి బాబు కోటి రూపాయలు ఉండే మన జయంతికి. రాములు నాయక్ వచ్చిన తర్వాత గవర్నమెంట్ ఇన్వాల్వ్ అయింది సేవాలాల్ జయంతి. కలెక్టర్లు, మంత్రులు, ఎమ్మెల్యేలు, రకరకాల అందరు తోపులో జయంతి. 1 करोड़ था, उसको 2 करोड़ रुपया यहाँ की गवर्नमेंट, हमारे मुख्यमंत्री जी रेवंत रेड्डी की 40 साल से डिमांड था कि हमको हॉलीडे डिक्लेयर होना उस रोज। 40 साल का डिमांड यही रामलू नायक वहाँ लेके जाके उनको बात किया, మెప్పించిన, ఒప్పించిన, एक special casual leave बोल के यहाँ पे दिया। फिर मतलब संजय बाबू राठौड़ से मैं यही बोला, जब तेलंगाना में हमको लीव मिलता तो इंडिया लेवल महाराष्ट्र होंदो, कर्नाटक होंदो, इधर आपकी सरकार इनको हॉलीडे दिया है तो बहुत अच्छा रहता। ఒకటే ఒకటి हमारा, परसों मैं चीफ मिनिस्टर से बात करे जब 50 रुपये और 100 रुपये के कॉइन पे सेवालाल महाराज का फोटो रहना। అంటే అన్న అది మన చేతిలో नहीं है, हमारे उसमें नहीं है हाथ में। मैं गवर्नमेंट प्रधानमंत्री को लेटर लिखता हूँ, बराबर आपका डिमांड असेंबली से पास करके वहाँ भेजा। ये आठवां शेड्यूल में गोर बोली की लिपि लेदर, ఎనిమిదవ షెడ్యూల్లో కనుక ఈ దానికి చేస్తే బ్రహ్మాండంగా 16 లక్షలు అంటారు, 20 లక్షలు అంటారు, 12 కోట్లు అంటారు, రకరకాలుగా ఉంది. వేరే జాగాల మేము ఇక్కడ ఎస్టీ, కర్ణాటకలో ఎస్సీ, మహారాష్ట్రలో ఓబీసీ అన్న అందరికీ తెలుసు. అట్లా రకరకాలుగా ఉంది. భారతదేశంలో బాబు సింగ్ కానీ, తర్వాత మన బదియా నాయక్ కానీ, మా మోహన్ సింగ్ కానీ, రవీంద్ర నాయక్ కానీ ఒక టీం ఏర్పాటు చేశారు. తెలంగాణలో మూవ్‌మెంట్ అందుకుంటే మనకు కొట్లాడే శక్తి ఉంది, ధైర్యం ఉంది. మన కిషన్ సింగ్ కానీ, మా బాబు ఒక కమిటీ వేసుకొని భారతరత్న రామారావు మహారాజ్కి ఇవ్వాలని రామ్లీలా మైదానంలో ఒక లక్ష మందితో నేను ట్రైన్లు నిలుపుతా, అన్ని బుక్ చేస్తా, ట్రైన్లు నిలుపుతా. ఎవడు ఇవ్వకపోతే ట్రైన్ని ఏర్పాటు చేసుకొని కూడా నిలుపుతా. అది మనం ఒక్కటి చేసి మొత్తం భారతదేశంలో ఎక్కడైతే ఎస్సీలు ఉన్నారో అక్కడ ఉండనివ్వండి, ఎక్కడైతే ఎస్టీలు ఉన్నారో అక్కడ ఉండనివ్వండి, ఎక్కడైతే బీఎన్టీ ఉన్నారో, బీసీలు ఉన్నారో, ఫార్వర్డ్లో ఉన్నారో వాళ్ళందరినీ ఒకటే గొడుగు కింద, అంబ్రెల్లా కింద ఎస్టీలో తీసుకురండి అని చెప్పి మనం ఫైట్ చేస్తే మనకు ఫలితం దొరుకుతుంది, మన పిల్లలకు దొరుకుతుంది. అందుగురించే ఈ అన్ని చేయాలనే ఉద్దేశంతో ఒక ప్రోగ్రాం పెట్టినాం. 89వ జయంతి నేను ఎప్పుడైతే పిలుపునిచ్చినానో, సేవాలాల్ మహారాజ్ జయంతి చేస్తుంటే రామారావు మహారాజ్ జయంతి చేయకపోతే